नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ में मां आहियां जो मेज़बान शकील सुमरो। अॼोके प्रोग्राम जे सेगमेंट में हिकु दफ़ो ॿीहर असां उन तारीख़ी कैरेक्टर जो ज़िक्र कंदासूं जंहिंजो ताल्लुक़ जेको आहे उहो मुग़ल एम्पायर सां गॾोगॾु जेका ब्रिटिश राज आहे उन एरा जे अंदरि बि उन तमामु जेको आहे घणो असरअंदाज़ थियो। पाण ॻाल्हि कयूं पिया उर्दू ऐं पर्शियन शाइरी जे हवाले सां मिर्ज़ा असदुल्ला ग़ालिब। मिर्ज़ा असदुल्ला ग़ालिब जेको ग़ालिब जे नाले सां मशहूरु आहे, उन ग़ज़ल, क़सीदो, रुबाई ऐं कत्ता मरसिया उन में तबाह आज़माई कई ऐं उन खां बाद में अॼु ॾींहं ताईं ग़ालिब जी जेका शाइरी आहे उहा ख़ासि तौर ते जेका शाइरी जी दुनिया आहे उन जे अंदरि तमामु घणो असरअंदाज़ थी आहे। मिर्ज़ा ग़ालिब केरु हुयो ऐं उनजो उन मुग़ल दरबार सां कहिड़ो वास्तो हुयो, उन जी इन शाइरी खां अलावा ज़ाती ज़िंदगी जा जेके मुख़्तलिफ़ पासा आहिनि अॼोके प्रोग्राम में पाण उहो बि डिस्कस कंदासूं। ऐं उन सां गॾोगॾु उमराव बेगम जेका आहे उन सां उन जी जेका शादी थी ऐं हुन केतिरा इश्क कया ऐं उन सां गॾोगॾु हुनजो लाइफ स्टाइल कहिड़े क़िस्म जो हुयो ऐं उन दौर में जेकॾहिं किथे बुनियाद परस्ती नज़र अचे थी पई त पाण ॾिसूं था त ग़ालिब उन बुनियाद परस्ती खां पासीरो रहे थो। अॼोके प्रोग्राम में मजमूई तौर ते पाण ग़ालिब जी ज़ाती ज़िंदगी, उन जी शाइरी, उन जो तजियो पेश कंदासूं। असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे डॉक्टर करीम ख्वाजा साहब। डॉक्टर करीम ख्वाजा इन खां पहिरें बि तारीख़ी जेके प्रोग्राम थिया आहिनि उनजो एनालिसिस पेश कंदा रहिया आहिनि। डॉक्टर साहब के प्रोग्राम में भलीकार चऊं था। डॉक्टर साहब, अॼोके प्रोग्राम जो उनवान आहे मिर्ज़ा ग़ालिब। तमामु वॾो शाइर ऐं शाइरी जी दुनिया में उन तमामु घणो असरअंदाज़ थियो। किथां उहा मिर्ज़ा ग़ालिब खे शुरू कंदव? शकील साईं महिरबानी। शकील साईं, हाणे इहो ईअं आहे त कुझु ॾींहं पहिरीं आउं वियो हुउसि बुक शॉप्स ते आउं विज़िट कंदो रहंदो आहियां 30-40 सालनि खां, पाण वधीक हुन खां 40-45 सालनि खां। त हिन दफ़ा जॾहिं आउं बुक शॉप ते वियो हुउसि लिबर्टी वारनि वटि, त उते मूंखे हिकिड़ी किताब नज़र आई, द फेमस ग़ालिब, द साउंड ऑफ माई मूविंग पेन, रफ़े रसल। इहो अंग्रेज़ आहे ऐं उनखे रिविज़िट कयो आहे मार्लिनो मोल्टानो। त इहो मूं ग़ालिब खे पढ़ियो कोन्हे, इहे टीवी में ड्रामा शामा ॾिठा आहिनि, त मूंखे जस्तुजू थई त इन ते आउं पढ़ां। त ग़ालिब खे मूं इहो फस्ट टाइम पढ़ियो आहे। हीअ किताब आहे जेका मूं वरिती ऐं इहो किताब 233 पेजिस ते इहो किताब आहे ऐं 33-34 पेजिस ते इहो किताब आहे। त हीअ जेको हमराह आहे रफ़े रसल, इहो लंडन में हूंदो हो, हाणे त गुज़ारे वियो आहे। ऐं इन जेको आहे सो ग़ालिब ते रिसर्च कई आहे, किताबूं बि लिखियूं आहिनि। हिन कम से कम हीउ शख़्स जेको आहे सो 1918 में पैदा थियो, 2008 में गुज़ारे वियो। ऐं ही बेसिकली उस्ताद आहे ओरिएंटल कॉलेज जो लंडन में। ये 30 साल ताईं लंडन में स्कूल ऑफ ओरिएंटल एंड अफ्रीकन स्टडीज़ यूनिवर्सिटी ऑफ लंडन में उते पढ़ाईंदो रहियो आहे। हिन किताब 3 मुगल्स पोएट, ग़ालिब लाइफ एंड लेटर्स, selection of Persian ghazals of Ghalib and translation, famous Ghalib, Oxford, India Ghalib, life letter and ghazals, ऐं हिन जी जेके सो राइट ग़ालिब लाइफ एंड लेटर्स ते बि हिन लिखियो आहे। ऐं हीअ जेका ख़ातून जेका आहे उहा मार्लो मेंटरो, इहो बि नॉवलिस्ट आहे, राइटर आहे, जंहिं हिनखे एडिट कयो आहे, साउथ अफ्रीका जी हुई ऐं पोइ वरी हिन अची करे हिनखे हेल्प बि कई। त हाणे बेसिकली इहो किताबु जेको आहे सो इहो फस्ट टाइम मूं ग़ालिब, हिन में 200 अशार आहिनि ग़ालिब जा, शेर आहिनि ऐं हिन जे ग़ालिब जे बारे में हिननि लिखियो आहे। उहा तव्हांखे ॿुधायां थो। ग़ालिब जेको आहे सो पैदा थियो आहे 1797 में ऐं 1869 में गुज़ारे वियो। ऐं हिन जा वॾा सेंट्रल एशिया खां आया हुआ, समरकंद या
सलजूक डायनेस्टी खां पोइ आया हुआ ऐं ही हिते अची करे आगरा में सेटल थिया। पोइ वरी ही अची विया हिते दिल्ली में ऐं हिन 11 साल जी उमिरि में लिखणु पढ़णु शुरू कयो। हिन जो पीउ 5 सालनि जी उमिरि में हो, उहो कंहिं जंग में मारिजी वियो। ऐं ही जेको आहे सो मुग़ल जेको दरबार आहे बहादुर शाह, उनजो जेको तमामु वॾो शाइर हो, ईअं दामन। ऐं पोइ वरी ब्रिटिश जो बि ही जेको सो दरबारी शाइर थी वियो। ऐं हिन लेटर्स बि लिखिया ऐं बेसिकली जेको आहे सो उन जा आइडियाज़ में ही जेको आहे सो फंडामेंटलिज़म जे सख़्तु ख़िलाफ़ु हो ऐं सूफ़ी तबियत जो हमें उस्त खे मञंदो हो ऐं वहदतुल वजूद खे मञंदो हो ऐं हिंदू धर्म जो जेको आहे सो जेके स्कूल ऑफ थॉट आहे उन ते उनजो वधीक लाड़ो छा जो बहादुर शाह ज़फ़र जी माउ बि हिंदू हुई ऐं बहादुर शाह ज़फ़र बि इन ख़्यालनि जो हो ऐं उनजो बि आउं ज़िक्र अॻिते कंदुसि। इन किताब में जेको आहे सो पार्ट 1 आहे ग़ालिब एंड ग़ज़ल। त ही ग़ज़ल खे जेको आहे सो हूं ग़ज़ल जेका ॻाई वेंदी आहे उहो औरत जे लाइ जेके ॻाई वेंदी आहे, पर हिन ग़ज़ल खे मुख़्तलिफ़ सिमतनी, ट्रैवलिंग, फ़िलसफ़ो, इन सभु चीज़ूं ग़ज़ल में हिन ॻायो आहे। इहो हिकिड़ो नई सिमत हिन ॾिनी। मिस्टिज़म जो हिन ज़िक्र कयो आहे। मिस्टिज़म मूं तव्हांखे ॿुधायो त वहदतुल वजूद ऐं उनजो ज़िक्र आहे हिन जे पोइट्री में। मुग़ल दरबार जो इहो ख़ासि माण्हू हो, दरबारी शाइर हो, पर हिन हर मौज़ू ते इंसानी जज़्बा ऐं हर मौज़ू ते हिन ज़िक्र कयो आहे। ऐं उन में हिन अॼु जे दौर में बि मुख़्तलिफ़ इंसान जी जज़्बा, कामयाबी, नाकामी, इश्क, मोहबत, जंग, जदल, इन सभिनी जो हिन ज़िक्र कयो आहे। अच्छा, हिन खे इहो त हिन पारसी में बि इलाही शाइरी लिखी आहे जंहिंमें मुख़्तलिफ़ सिमतुनि ते क़सीदा तव्हां ज़िक्र कयो आहे, नोहा ॻाया आहिनि, मौला अली ते हिन लिखिया आहिनि पंहिंजे भाइटे जे चवण ते। अच्छा, ही फंडामेंटलिज़म जे सख़्तु ख़िलाफ़ु हो ऐं जेको आहे सो मॉडर्निटी जी ॻाल्हि कंदो हो। हिन सर सैद हिन दौर में हो, ही त गुज़ारे वियो सर सैद जी पोइ पैदा उन दौर में हो, त सर सैद आइनी अकबरी ते लिखियो त तमामु सुठो डॉक्यूमेंट आहे, किताबु आहे। त हिते हिन लिखत में जवाबु ॾिनो त बाबा जहिड़े नमूने अंग्रेज़ जो जेको लॉज़ आहिनि, अंग्रेज़ जी तरक़ी कई आहे, आइनी अकबरी त बेकार ॻाल्हि आहे। अच्छा, हिन खे वज़ीफ़ो मिलंदो हो, अंग्रेज़नि वज़ीफ़ो बंदि करे छॾियो हिन वॾनि जे करे। पोइ वरी ही जेको आहे सो कलकत्ता वेंदो आहे, हुते 1.5 साल रहंदो आहे। तव्हांखे ख़बर हूंदी त 1757 खां अंग्रेज़ कलकत्ता में अची वियो हो। ही 1.5 साल हुते रहियो ऐं ॾाढो मुतासिर थियो ऐं शाइरी बि कई। मॉडर्निटी जेको अंग्रेज़ जहिड़े नमूने तरक़ी करे विया हुआ ऐं इहे पोइ हिते हुआ। बेसिकली हीअ आगरा हो, पोइ दिल्ली में सेटल थियो। हीअ 13 साल जी उमिरि में शादी थी, 7 अञा ॿार थिया, सभु हिनजी नंढपण में गुज़ारे विया। इहा बि हिकिड़ी वॾी ट्रेजेडी हुई हिनजी। हीअ वाइन पीअंदो हो राति जो ऐं शाइरी लिखंदो हो। जुआ जो बि शौक़ीन हो, 2-3 दफ़ा जेल में बि वियो हो जुआ जे चकर में। त हीअ माशाल्लाह हर ज़ौक़ रखंदड़ जेके किताब में लिखियलु आहे उहो ॻाल्हि पियो कयां, ख़ुदा न ख़ास्ता का गुस्ताखी कोन पियो कयां। ही शेर आहिनि, उहो आख़िर में आउं उनखे ॿुधाईंदुसि तव्हांखे उनजा शेर जेके मूं सिलेक्ट कया आहिनि कुझु। डॉक्टर साहब, तव्हां ग़ालिब जे शाइरी, उनजो ज़ौक़, उनजे वज़ीफ़े जी ॻाल्हि कई ऐं असां ॾिसूं था त ग़ालिब जेको आहे उहो मुग़ल दरबार जे अंदरि ऐं अंग्रेज़ जेका एरा आहे उनमें उनखे वज़ीफ़ो बि मिलंदो रहियो। जीअं तव्हां ॻाल्हि कई अकेली वज़ीफ़ो बंदि कयो वियो, सबबु छा हो वज़ीफ़े बंदि करण जो? ऐं उनखां सवाइ असांखे इहो बि ॿुधायो त ग़ालिब जेको मुग़ल सल्तनत आहे उन्हनि जे ज़ुल्म जे ख़िलाफ़ु या उन्हनि जी जेका फंडामेंटल सोच हुई उनजे ख़िलाफ़ु का शाइरी कई, या अंग्रेज़ जेको आहे साम्राज्य जे ख़िलाफ़ु असां ॾिसूं था त इलाही खोड़सारा शाइर आहिनि, उन्हनि तमामु वॾी शाइरी कई, मुज़ाहिमती शाइरी। छा ग़ालिब मुज़ाहिमती शाइरी बि कई आहे? ॾिसो ॻाल्हि ॿुधो, हीअ जेको आहे सो हिन जा जेके वॾा हुआ इहे हुतां समरकंद उज़्बेकिस्तान मां आया हुआ। सलजूक हुकूमत ख़तमु थी, हिन जो ॾाढो को हुतां लॾे आयो, पोइ हिते सेटल थिया। हिते हिन जा जेके वॾा हुआ निज़ाम ऑफ हैदराबाद ऐं लखनऊ जे दरबार में ही
नौकरी कंदा हुआ ऐं शाइरी बि कंदा हुआ या जेको बि कंदा हुआ, पोइ हुनखे वज़ीफ़ा उतां मिलंदा हुआ हिन जे वॾनि खे। वरी हिन जो जेको पीउ आहे उहो को जंग वंग में जेको अहमद शाह अब्दाली आयो त हिननि सां जेका धुर हुई उन्हनि सां गॾु वियो ऐं उहो मारिजी वियो हुते, जेका किताबनि लिखियो आहे। मुज़ाहिमती शाइरी उन ज़माने में हिंदी में इहे उर्दू खे उहो चवंदा आहिनि हिंदुस्तानी ज़बान उन दौर में। ही पाण जेको आहे सो पंहिंजी किताब में लिखे थो त जेका मुंहिंजी पर्शियन शाइरी आहे उहो बेस्ट आहे, पर बदकिस्मती सां हिन जेका उर्दू जेका शाइरी लिखी आहे या जेको गज़ल लिखी आहे या कसीदा या नवा जेके लिखिया आहिनि उहो वरी उर्दू में ई पॉपुलर थी वियो। माना ही पाण पंहिंजी ज़िंदगी में चवंदो त मूं पारसी ते वॾो नाज़ हो ऐं पंहिंजो थियो वरी पॉपुलर उर्दू में थियो। वरी बहादुर शाह ज़फ़र हिन खे घुराईंदो हो, बहादुर शाह ज़फ़र बि हिन सां तारीख़ जूं 2-4 किताबूं लिखाई। माना जेको आहे तैमूर बहादुर शाह ज़फ़र ख़ुदि पाण बि शाइर हुयो। बहादुर शाह ज़फ़र पाण बि शाइर हो ऐं दरबार जेका थींदी हुई उहो उन में हिनखे घुरायो वेंदो हुयो दामन नाले सां या दर्द नाले सां या दामन नाले सां हिकिड़े ॿिए खे घुरायो वेंदो हुयो। ॿिया बि शाइर ईंदा हुआ पर ही पॉपुलर हो हुते। ऐं बहादुर शाह ज़फ़र हिन खे चयो त किताब हिन खे लिखाई त बाबा जेको तैमूर खां वठी करे पंहिंजो हिमायूं ताईं हिन जी किताब लिखी जेका 1852 में फारसी में छपजी। ॿी बि किताब हज़रत आदम खां वठी करे जेको आहे सो मुग़लनि ताईं हुन चयो त लिखो, हिन लिखणु शुरू कई, मगर पोइ 57 में इहो जेको बग़ावत थी वई उहो किताब मुकमल कान थी। शाइरी बि कंदो हो हुते त ही उनखे पैसा मिलंदा हुआ ऐं जेको हुते जो ट्रेडिशन हो। हाणे आउं तव्हांजे साम्हूं हिकिड़ी जेको आहे सो जेका गोशगुज़ार कंदुसि उहा आहे लास्ट मुग़ल द फॉल ऑफ डायनेस्टी। इहो जेको आहे सो विलियम डलफ्रिम जेको आहे सो अंग्रेज़ आहे ऐं हिन को 18,000 पेजिस उन दौर जा 57, 56, 1856, 1858 उन ते हिन तहक़ीक़ी किताब लिखी आहे। लाजवाब किताब आहे। हर माण्हू खे आउं चवंदुसि त फ्यूडलिज़म जो एंड जेको सब कॉन्टिनेंट में थिए पियो उहो हुन तस्वीर कशी कई आहे। स्टार्ट हिन कई आहे किताब तॾहिं हिन बहादुर शाह जो हिकिड़ो पुटु हो 11 साल जी, उनजी शादी थिए पई, उनजी तस्वीर कशी कई आहे। ॾेखारे थो त ही मुग़ल कीअं सुबुह जो उथंदा आहिनि, नाश्तो कंदा आहिनि बहादुर शाह ज़फ़र जे बारे में, ऐं 12-1 बजे उथंदा आहिनि जॾहिं त अंग्रेज़ राति जो सुबुह जो जेको 9 बजे कमकार शुरू करे छॾींदा आहिनि। ऐं उहो ॿुधाईंदो आहे त ही मुग़ल कीअं खाधा खाईंदा आहिनि, ब्रेकफास्ट कीअं कंदा आहिनि, सुबुह जो नाश्तो, वरी लंच कीअं कंदा आहिनि, वरी जेको सो शाम जॾहिं थींदी आहे त मैखाना ऐं गज़ल ऐं जेको आहे सो डांसिस शुरू थी वेंदा आहिनि। वेंदे राति सॼी राति ई गुज़री वेंदी ऐं सुम्ही रहंदा आहिनि। तमामु हिकिड़ी तमामु तस्वीर कशी कई आहे ऐं हर माण्हू खे जेको आहे ज़ी शऊर आहे उनखे पढ़णु खपे परे सगीर जे हिसाब सां। पोइ हीउ ॿुधाए थो त ही कीअं बग़ावत थी, उन बग़ावत जो बि ज़िक्र आहे। उहो सभु ही जेको तहक़ीक़ करे हिन शख़्स लिखी आहे। उन में लिखी आहे त जेके जेके मुसलमान ऐं हिंदू हिकु ॻाल्हि हुआ ऐं जेसिताईं बहादुर शाह ज़फ़र हो हुनजी पॉलिसीज़ बि इहे ई हुयूं। ऐं हीअ जेका बग़ावत में हिंदू जेके सोल्जर्स बग़ावत कई, पोइ मुसलमाननि पोइ जॉइन कई ऐं उन्हनि अची करे बहादुर शाह खे चयो त बाबा तूं असांजो साईं आहीं, बादशाह आहीं, तूं हिमत कर। हीउ फ़ैसिलो करे कोन पियो सघे। हिन जी जेका घरवारी आहे उहा जेको चाहे पई त अंग्रेज़ रहनि। हीउ हाफ हार्टेडली जेको आहे सो हुन बग़ावत में साथ ॾिनी सही माना में। आख़िर में हिन रेज़िस्टेंस प्रॉपर कोन कई ऐं पोइ आख़िर में इहे ॿधिजी विया। पोइ हिन जी घरवारी जेका चाहे पई, हिन जा पुट हुआ, हिन जा को 15-20 पुट हुआ, 15-20 त ज़ालूं हुयूं क़ानूनी ऐं गैर क़ानूनी। ऐं पोइ जेको आहे सो हिन जे पुटनि खे बि फांसी आई। पोइ हुनखे कीअं ॾेखारींदा त कीअं हिनखे ढगा घाटियुनि में विहारे करे रंगून वठी था वञनि अंग्रेज़। पोइ उते ई कीअं वक़्तु गुज़ारे थो ऐं 1863 में इहो उते गुज़ारे थो वञे। उते क़बर बि कोन था ठाहिनि। पोइ वरी 30-40 साल या 50 सालनि खां पोइ ख़बर पवंदी आहे त किथे दफ़नायल आहे। पोइ क़बर ठहंदी आहे बहादुर शाह ज़फ़र जी। आलीशान किताब आहे।
एंड ऑफ फ्यूडलिज़म, एंड ऑफ जेको मुगल एम्पायर, कहिड़ी जेको सो हिननि जी ग़लतियुनि जे करे, कमज़ोरियुनि जे करे, माना हीउ जेको आहे सो महफ़िलूं कंदो हो, जंहिंमें ग़ालिब वारा ईंदा हुआ, शाइरी कंदा हुआ, या ॿिया जेके ईंदा हुआ, डांसिस थींदा हुआ, जेके तवाइफ़नि जा, ऐं जेको आहे सो अहिड़े नमूने हिन जा ॾींहं बसर थींदा हुआ। न मिलिट्री हिननि खे वारनि खे पघारूं ॾींदा हुआ, न वेपन्स हिननि वटि हुआ, न राब्तो माण्हुनि सां। आलिशान किताब लिखी आहे। इन राइटर ॿ टे किताबूं ॿियूं बि लिखियूं आहिनि, उहो बि आउं आवाम जे साम्हूं लिखंदुसि त उहो नौजवान आहिनि, हर माण्हू बुक पढ़े। अनारकी, मूं पहिरीं बि हिकिड़े प्रोग्राम में ज़िक्र कयो, ईस्ट इंडिया कंपनी ते आहे। हीअ जेको शिकस्त आई हुई उहो ईस्ट इंडिया कंपनी ॾिनी, अंग्रेज़नि कोन ॾिनी। अंग्रेज़ त पोइ अची करे 1857 में टेक ओवर था कनि, क्राउन थो करे। हिकिड़ी किताब आहे रिटर्न ऑफ किंग, द बैटल ऑफ अफगानिस्तान। ईस्ट इंडिया कंपनी बैटल ऑफ अफगानिस्तान में विढ़ंदी आहे। ऐं आउं तव्हांखे ॿुधायां त हिते जेको सिंध जो बि ज़िक्र आहे त कहिड़े नमूने नेपियर्स हिते शिकस्त थो ॾिए मीरनि खे। ऐं हीअ जेको अफ़गान पॉलिसी या डीप स्टेट या जेको आहे सो अंग्रेज़ ॾिसे थो त रशिया जो इन्फ्लुएंस वधे पियो उन वक़्तु फस्ट अफ़गान वॉर में। ऐं पोइ वरी इहे वञी करे लंडन खे ॿुधाईंदा आहिनि, ऐं उहो बदकिस्मती सां उहा ई पॉलिसी जेका जंहिंजे करे पाकिस्तान फ्रंट टाइम स्टेट थियो, इहो मुल्क जो वजूदु आयो, ऐं अञा ताईं असां इन में फाथा पिया आहियूं। इहो तव्हांखे इन किताब में नज़र ईंदो। इन सेम विलियम डरफिलिन जी जेका अनारकी, रिटर्न ऑफ द किंग। ॿियो आहे वाइट मुगल। वाइट मुगल आहे जेके अंग्रेज़ हिते ईंदो हो, ऐं पोइ हिते जी माण्हुनि सां लव अफेयर थींदो हो, शादी थींदियूं हुयूं, उनजी औलादूं थींदियूं, उन ते समाजी हिसाब सां इहे 4 किताबूं हर माण्हू खे पढ़णु खपे जेके तारीख़ ते दिलचस्पी वठनि था। डॉक्टर साहब, मिर्ज़ा ग़ालिब जे हवाले सां असां ॾिसूं था त उन दौर में मिर्ज़ा ग़ालिब जेको मुतासिर हुयो उहो मीर तक़ी मीर जो नालो अचे थो, अब्दुल कादिर बेदिल, फज़ुल हक़ ख़ैर आबादी, उहे शाइर हुया जिन खां मिर्ज़ा ग़ालिब मुतासिर हुयो। ऐं मिर्ज़ा ग़ालिब खां अॻिते हली जेके शाइर मुतासिर थिया उन में बि शाइरी जा वॾा नाला अचनि था, जिन में मौलाना हाली जो नालो अचे थो, बहादुर शाह ज़फ़र जो तव्हां ज़िक्र कयो, फैज़ अहमद फैज़ जहिड़ो शाइर जेको आहे उहो बि ग़ालिब खां असां ॾिसूं था त उहो मुतासिर नज़र अचे थो पियो। ग़ज़ल जी पाण ॻाल्हि कई, क़सीदे जी पाण ॻाल्हि कई, जेके मरसिया आहिनि उनजी ॻाल्हि कई, ऐं उनजो प्यार ऐं फ़लसफ़ो जेको तव्हां पाण बयानु कयो उनजी शाइरी जे अंदरि अचे थो। दीवाने ग़ालिब जेको आहे उहो मुख़्तलिफ़ ॿोलियुनि में जेको आहे ट्रांसलेट बि थी चुको आहे। ग़ालिब जी जेका शाइरी आहे असां ॾिसूं था त म्यूज़िक जे अंदरि जेके गुलकार आहिनि उहा तमामु घणो उहा म्यूज़िशियन में कंपोज़ बि थी आहे, उहा ॻाई बि वञे थी पई। अॼु बि उहा शाइरी जेका आहे उहा ग़ालिब जी जेका आहे उहा असां ॾिसूं था त उहा अॼु बि मुख़्तलिफ़, उहो फिल्म इंडस्ट्री हुजे, ड्रामो हुजे, थिएटर हुजे, ऐं मुख़्तलिफ़ जेके शाइरनि जूं जेके महफ़िलूं थियनि थियूं उते बि ॻाई वञे थी पई। इहा तव्हांजी ॻाल्हि सही आहे त इहे जेके शाइर हुआ, पर जेको आहे सो हीअ जेको विलियम डरफिल जी जेका किताब आहे लास्ट मुगल, इन में ग़ालिब जो ज़िक्र आहे त ग़ालिब जेको आहे सो हिन दरबार में ईंदो हो ऐं अची शाइरी कंदो हो। इन बाक़ाइदा हिन ज़िक्र बि कयो आहे हिन खे, तंहिं करे मूं इन हवाले सां कॉन्टेक्स्ट में ज़िक्र कयो। जेसि ताईं ॿिया शाइर हूंदा हुआ, हिन जो शौक़ी इहो ई रहियल हो पंहिंजो तवाइफ़नि जी डांस ॾिसणु ऐं म्यूज़िक ॿुधणु ऐं पंहिंजो इहो ग़ज़ल ऐं शेर और शाइरी बहादुर शाह ज़फ़र जी। त हुनजी स्पेशलिटी इहा हुई त इहे सभु ईंदा हुआ ऐं पंहिंजो नो डाउट के इन खे छो अफ़ज़ल हैसियत हासिलु आहे त मूं इलाही ॻोल्हण जी कोशिशि कई त ख़बर पई त इंसानी जज़्बनि जे बारे में हिन जेको आहे सो इज़हार कयो आहे, जेको हिन दौर में बि उनखे पढ़ियो पियो वञे, जेको ॿियनि कोन कयो हो। ॿियो त एंटी फंडामेंटलिस्ट हो ऐं मॉडर्निटी जी ॻाल्हि कंदो हो, इब्न वक़्त बि हो, माना जेको अंग्रेज़ सां बि गॾु हो। अंग्रेज़नि जो वज़ीफ़ो बंदि कयो त बाबा तूं मुगलनि सां रहियो, ऐं पोइ वरी हिन जी हिकिड़ी डायरी आहे जेके 57 में जेको 1857 में बग़ावत थी त हिन डायरी लिखी आहे। हीअ दिल्ली हर को छॾे वियो पर हिन दिल्ली कोन छॾी, माना मुसलमान हिंदू सभु छॾे विया। पोइ वरी पहिरीं हिंदुनि खे इजाज़त ॾिनी ऐं पोइ मुसलमाननि खे इजाज़त ॾिनी। माना ही जेके असां स्टडीज़ कयूं था, हिन जी शाइरी पढ़ूं था त असांखे इहा चीज़ नज़र अचे थी। विलियम डरफे जी जेका किताब पढ़ूं था त पहिरीं
जेका मुग़ल दरबार में सूफ़ीज़म खे प्रमोट कयो वियो हो, जंहिंजे करे हिंदू मुस्लमान इतिहाद ऐं यको हो। इवन जेके सो जेको काऊ जी जेका क़ुर्बानी आहे उन ते बि बहादुर शाह पाबंदी हई, चई त इहा थियणु न खपे, हिंदुनि जो जेको आहे सो न थिए। पोइ जॾहिं अंग्रेज़ आयो ऐं जॾहिं शिकस्त आई, उन खां पोइ जेको आहे सो सॼे भरे सगीर में अंग्रेज़ डिवाइड एंड रूल, जंहिंमें हिंदू मुस्लमान एकता खे उन ख़तमु करण जी कोशिशि कई ऐं जेको आहे सो फंडामेंटलिज़म या हिंदू धर्म में जेको एक्सट्रीमिज़म खे उन प्रमोट कयो। पर हिकिड़ी ॿी ॻाल्हि इन में नज़र अचे थी त जॾहिं दरबार लॻंदी हुई त उते उन दरबार में बहादुर शाह जो जेको पीउ हो, उन वक़्तु राजा राममोहन राय बि ईंदो हो ऐं राजा जो ख़िताबु उन्हनि ई मुग़लनि ॾिनो हो, राजा राममोहन। पर उहो वरी जेको सो कलकत्ता में वञी करे हू त जेको आहे सो हिकिड़ो मॉडर्न ऐं प्रोग्रेसिव ऐं जेको आहे सो एजुकेशन फॉर ऑल इंडियंस जी ॻाल्हि कई। सर सैयद जे बारे में हिन जेको ग़ालिब उन ते तनक़ीद कई आहे त हुन जेको आइनी अकबरी जी तारीफ़ कई त हुन चयो त आइनी अकबरी त हाणे बेफ़ज़ूल आहे, हाणे त अंग्रेज़ अची वियो आहे, उन जी जेके इजाज़तूं या उन जा जेके क़वानीन आहिनि उहा आइनी अकबरी खां त तमामु बहितर आहिनि। सर सैयद नो डाउट कि एजुकेशन फॉर मुस्लिम जी ॻाल्हि कई, पर सर सैयद जी जेका तहरीक हुई उहा जेको सो मुस्लमाननि खे आइसोलेशन में वठी वई, जुदा खाना इंतख़ाबात अची विया ऐं इहो जेको डिमांड आयो जंहिंजे करे मुस्लिम ऐं हिंदू एकता हमेशह लाइ ख़तमु थी वई आहे। विलियम डॉफिल चए थो त जेका मुग़ल दरबार में जेका चीज़ हुई हिंदू मुस्लमान यूनिटी, उहो अंग्रेज़ अची करे फिटाए छॾी ऐं जेको आहे सो पंहिंजो हिन कम्यूनिटीज़ में डिवाइड एंड रूल वारो सिस्टम करे छॾियो। हाणे जेकॾहिं तव्हां मूंखे इजाज़त ॾियो त मूं कुझु शेर उन जा तमामु शेर खां अॻु में डॉक्टर साहब तव्हां मिर्ज़ा ग़ालिब जा असांखे शाइरी बि ॿुधायो, पर हिकिड़ो मुंहिंजो सुवालु आहे त मिर्ज़ा ग़ालिब जेको आहे उन जी असां ॾिसूं था जेका ज़िंदगी गुज़री, उन में उनखे जेके ॿार 7 ॿार चइनि था थिया ऐं 15 महीननि खां पोइ ॿार फ़ौत थी वेंदा, पाण उहो बीमारी जी हालत में बि रहियो। तव्हां शराब नोशी जो बि ज़िक्र कयो, त थोरो असांखे इन पासे ते बि ॿुधायो ग़ालिब जे जेका ज़िंदगी रही उहा कहिड़े क़िस्म जी ज़िंदगी रही? ग़ालिब परेशानी हाल में सॼी ज़िंदगी रही। ॾिसो, बचपन में 3 साल जो हो त हुनजो पीउ गुज़ारे वियो, पोइ हीउ अची पंहिंजे नानाणनि वटि रहियो, पोइ उन्हनि जेको आहे सो उनजी परवरिश कई। 13 साल जी उमिरि में हीउ आवारा थी वियो त ज़ोरीअनि जी शादी कराई वई ऐं पोइ वरी 13 साल जी उमिरि त माना माई छोकिरी जी उमिरि उनखां नंढी हुई ऐं पोइ जेको बच्चा जेके पैदा थियनि था त उहो तव्हां पाण सम्झी सघो था, अॼु जे दौर जे हिसाब सां पाण सम्झूं था त उहो मेल न्यूट्रिशन बच्चा पैदा थिया आहिनि ऐं उनजी टोटल जेको आहे सो सार संभाल सही कान लभी वई। हीउ जेको आहे सो पंहिंजो हिन जो ज़राए माश जेको इहो हो त हिन जो जेके फादर इन लॉ वारा हुआ उहे जेको पेंशन ते हुआ, उन्हनि खे जेको आहे सो वज़ीफ़ा मिलंदा हुआ मुग़ल दरबार तरफ़ां, पोइ वरी उन्हनि ते हिन खे पैसा मिलंदा हुआ। पोइ हिन जेका शादी कई उहा उतां बि उनखे जेको आहे सो वज़ीफ़ा उनजे सहुरे तरफ़ां बि मिलंदा हुआ। त हीउ हिन को बि बिज़नेस कयो न ई जेको आहे सो को ज़रात में हो या को बनी बारे में हो, हीउ माना उन पेंशन ते ई हलियो ऐं पोइ वरी ईस्ट इंडिया कंपनी जो अमल दख़ल वधियो त ईस्ट इंडिया कंपनी दिल्ली में हुई ऐं बहादुर शाह बि दिल्ली में हो। पोइ ईस्ट इंडिया कंपनी वारनि जो वज़ीफ़ो बंदि करे छॾियो त बाबा तूं बहादुर शाह ज़फ़र वटे थो वञे। पोइ वरी 57 में जेको आहे सो इहो बग़ावत थींदी आहे, म्यूटनी थींदी आहे या गज़ब थींदो आहे, जंहिंखे जेको बि नालो ॾियो। पोइ वरी अंग्रेज़नि खे मुतमिन करण लाइ कलकत्ता वेंदो आहे। हिन जी सॼी उमिरि उहो ई फाइनेंशियल इशूज़ में हीउ जेको आहे सो माना परेशान रहियो ऐं पोइ जेको आहे सो आख़िरी उमिरि में त हिन लिखणु माना हिन जी तमामु हेल्थ तमामु मुतासिर थी वई ऐं हीउ 2 दफ़ा त जेल में वियो हो जुआ जे चकरनि में ऐं हिन लिखियो बि आहे त आउं शराब बि पियां थो, जुआ बि कयां थो, का माना धके की चोट ते हिन इहो उहो शाइरो जेको हर चीज़ कन्फेस कयो ऐं ख़ासि तौर ते फंडामेंटलिज़म जे ख़िलाफ़ु हिन इलाही ॻाल्हायो, वक़्त जे मुल्हनि जे ख़िलाफ़ु इलाही ॻाल्हायो, पंडितनि जे ख़िलाफ़ु ॻाल्हायो ऐं शाइरी जी अज़ीम आहे जेको हर को मञे थो
त हर जज़्बे ते हुन ॻाल्हायो, हर नंढी नंढी चीज़ ते हुन ॻाल्हायो, ऐं हर ॿियो इंटेलेक्चुअल बि हो ऐं दिलि बि हो, पैशन बि हो ऐं दिलि बि हो ऐं इंटेलेक्चुअल बि हो। ये टई कॉम्बिनेशन हुई जंहिं शाइरी में उहा रिफ्लेक्ट करे थी हुनजी शाइरी में। सर सैयद अहमद ख़ान जी तव्हां ॻाल्हि कई, ऐं सर सैयद अहमद ख़ान अलीगढ़ जेको उनजो तालीमी हिकिड़ो हुयो, उन में तमामु वॾो रोल हुयो, ऐं अंग्रेज़नि सां ख़ासि तौर ते उन दौर जे पघारदार तबिके जे लाइ हुन तमामु घणी अंग्रेज़नि सां लह विचड़ कई। असल मिर्ज़ा ग़ालिब ऐं सर सैयद अहमद ख़ान में इख़्तिलाफ़ किथे थिया, उन्हनि जे विच में इख़्तिलाफ़ कहिड़ो हो? इख़्तिलाफ़ात इहे हुआ त सर सैयद बेसिकली जेको आहे सो अंग्रेज़ वटि नौकिरी त कंदो हो, पर हू पहिरीं त सर सैयद हिकिड़ो फंडामेंटलिस्ट हो। इवन हुनजी हिकिड़ी किताब आहे जंहिंमें हुन लिखियो आहे त अंबु खाइजे न खाइजे उहो इस्लाम में जाइज़ आहे न जाइज़ आहे, अहिड़े तरह जी हुनजी सोच हुई। ॿी ॻाल्हि आहे त एंटी फीमेल हो, माना हू वुमन जी एजुकेशन जे सख़्तु ख़िलाफ़ु हो। सर सैयद जी ॻाल्हि थो कयां। हीअ पोइ जॾहिं ही 57 में जॾहिं इहो ठही म्यूटनी, उन खां पोइ हिन किताबु लिखियो, हिन चयो त म्यूटनी में जेको मुस्लमान इन्वॉल्व कोन्हनि ऐं इहो असांखे हर भरू इल्ज़ाम त हणियो वञे। ऐं पोइ वरी हिन एजुकेशन जी ॻाल्हि कई त मुस्लिम एजुकेशन जी ॻाल्हि कई त मुस्लमान इंग्लिश एजुकेशन वठनि, ऐं साॻिए वक़्त में हिन इहो चयो त कांग्रेस जॉइन न कयो, हिंदुनि सां लह विछड़ न कयो। सर सैयद जी राइटिंग्स में इहा चीज़ आहे। ऐं उनजो ऐं पोइ वरी तव्हां ॾिसो त हुन आइसोलेट करे छॾियो, जेतोणी हुन एजुकेशन जी ॻाल्हि कई, पर हुन मुस्लमान जॾहिं त राम मोहन राय वारा या ॿिया जेके माण्हू पैदा थिया उन वक़्त में, उन्हनि कॾहिं बि जेको आहे सो ईअं कोन चयो त सिर्फ़ु हिंदुनि जी एजुकेशन थिए। अच्छा, हिन आइसोलेशन जे करे तव्हां अॻिते हली करे तव्हां ॾिसंदो त जॾहिं मुस्लिम लीग ठही त हुननि बि इहो ई चयो त बाबा कांग्रेस जे मेंबर न थियो। ऐं पोइ वरी जेका जुदागाना इंतिखाबात जेके थिया, जंहिंजे करे कम्यूनल सोच सॼे भरे सघी में थी, ऐं उहो जेको जुदागाना इंतिखाब जे करे मुस्लमान पंहिंजी ॻाल्हि पिया कनि, हिंदू पंहिंजी ॻाल्हि पिया कनि, ऐं इन जे करे उहो जेको आहे सो अंग्रेज़ ॾाढो कामयाबु हुयो ऐं पंहिंजो जेको आहे सो डिवाइड एंड रूल जे हिसाब सां। त हीअ जेको आहे सो इहा ॻाल्हि कोन थो करे। हीअ जेको आहे सो मुग़ल दरबार जो इन ते इन्फ्लुएंस हो, जिते सूफ़ीज़म जो इन्फ्लुएंस हो, जिते बहादुर शाह ज़फ़र वटि का चीज़ बि कान हुई, त बि जेके सो म्यूटनी जॾहिं ठही त हर सोल्जर, हर हिंदू जेके सो सभ खां पहिरीं हिंदू सोल्जरनि बग़ावत कई, ऐं उहो सभु हिननि वटि आया त बाबा बिस्मिल्लाह करे तई असां ते हथु रखो, विढ़ंदासीं असां। बहादुर शाह ज़फ़र कमज़ोर हो, फ़ैसिला करे कोन पियो सघे, पंहिंजी घरवारी जे इन्फ्लुएंस में पियो हले। हुन घरवारी खे लालच हो त मुंहिंजो पुटु जेको आहे सो बादशाह थी वञे, अंग्रेज़नि सां अंदरे नमूने मिलियल बि, आख़िर में सभिनी खे तबाह बर्बाद करे मारे छॾियो अंग्रेज़नि। पर मक़सदु आहे त इहो इन्फ्लुएंस ग़ालिब ते हो। ऐं सर सैयद त उन दौर में नंढो हो, पर माना ग़ालिब जेकॾहिं ॾिसजे त ग़ालिब जॾहिं कलकत्ता में 1.5 साल रहियो पंहिंजे वज़ीफ़े जे लाइ या जेके पेंशन जे लाइ या जेके उनखे पैसा मिलंदा हुआ अंग्रेज़नि वटि वियो, त उते उहो ॾाढो मुतासिर थियो ऐं हुन चयो त मॉडर्निटी असांखे। डॉक्टर साहब, प्रोग्राम वाइंड अप तरफ़ वधूं था पिया। असां चाहींदासूं त पंहिंजे नाज़रीन खे ग़ालिब जी तव्हां मशहूरु जेका शाइरी आहे उहा पढ़ी ॿुधायो। सर, इहो हिन जी शाइरी ऐं तव्हांजे साम्हूं पढ़ी थो। हमको मालूम है जन्नत की हकीकत, लेकिन दिल खुश रखने को गालिब ये ख्याल अच्छा है। अहिड़े नमूने बिक रहा हूँ जुनून में, क्या कुछ न कुछ खुदा करे कोई, वो चीज़ जिसको हम हो बेश्त अजीज, सवाए बारे गुफा में मशकूक हो क्या। अहिड़े नमूने हिन लिखियो है, ज़िंदगी अपनी हुब की शक्ल से गुज़री, गालिब हम भी क्या याद करेंगे खुदा रखते थे। माना हिन तमामु एंटी जेकॾहिं ॾिसे न उमर ख़याम वारे अंदाज में हिन कई है। हम कुछ ऐसी बात जो चुप हूँ, वरना ये बात करने की आती नहीं। हम वहाँ हैं जहाँ से हम भी है, कुछ हमारी खबर नहीं आती। अहिड़े नमूने काबा किस मुंह से जाऊंगे गालिब, शर्म तो को मगर नहीं आती। पाण खे तनक़ीद थो करे, कहिड़े मुंहं सां ॻाल्हि वेंदुसि काबा, मां त सफ़ा ई बेकार क़िस्म जो माण्हू आहियां।
अहिड़े नमूने ज़िंदगी अपनी हुब से शक्ल से गुज़री गालिब, हम भी क्या याद करेंगे खुदा रखते थे। ये भी हिकिड़ी सख़्तु बिल्कुल ग़ालिब जी शाइरी मां उन सम्झी सघिजे थो त ग़ालिब कहिड़े स्कूल ऑफ थाट सां उनजो तालुक़ु रखंदड़ हुयो। उहो बिल्कुलु बुनियाद परस्ती जे ख़िलाफ़ु हुयो ऐं अॼु बि ग़ालिब जी शाइरी जेका आहे उहा मुख़्तलिफ़ हंधनि ते, पर दुनिया जे मुख़्तलिफ़ जिते जिते बि पर्शियन या उर्दू उहे उते ॻाइजे थी पई ऐं ख़ासि तौर ते फिल्म इंडस्ट्री ऐं मुख़्तलिफ़ जेके गुलकार आहिनि उहे बि वॾे चाह सां ग़ालिब जी शाइरी ॻाइनि था। हिते प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी खे पहुतो। डॉक्टर करीम ख्वाजा साहब तव्हांजी महिरबानी। नाज़रीन, ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान शकील सुमरो खे इजाज़त ॾींदा। अल्लाह।